सेठाबरू हनुमान कहू चली गला विश्राम करिब बोली भावना घर जंगल हनुजे गमई कृष्ण बारु सीतमते प्रवेश अट्टब्यार नुह बिनी नुह कान नुह बन हे घोर झाड़ा जंगल नदी पर्वत बुली बुली बहु पथ श्रम लगुअछि। अच्छा यही तो जना जाए ऋषि को आश्रम जाए मुहे तहा को समीप जय श्री राम जय श्री राम जय श्री राम। भज राम भज राम भज राम भज रे भजिले प्राप्त हेब वैकुंठ धाम रे भज राम भजिन प्रहलाद इंद्र पद कला भजी भजी ध्रुव ऋषि भजी भजी ध्रुव ऋषि पथक पाइण भज राम भज आंबे विश्रवा ऋषि माला जपी करू राधे कृष्ण राधे श्याम राधे कृष्ण राधे श्याम नित्य करू ध्यान भज राम भज राधे श्री कृष्ण राधे हरि हरि बोला हरि हरि बोला हरि हरि। ऋषिवर प्रणाम चरणे किए बाबा हनुमान तुम्हें एठाकू कहीं आसिल बाबा ओ हनुमान ताहले लंका छाड़ी लंकारे प्रवेश होइछि पथ छाड़ी अपथरे प्रवेश होइछि ताकू बारे पथ बताई दबा पथ छाड़ी अपथरे ए मारुति आइलु ए लंका छाड़ी भी लंकारे प्रवेश होइलु
ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଦୂତ ସୀତାଙ୍କୁ ଖୋଜିବା ପାଇଁ ଆସିଅଛୁ ଏଥ। ଏହି କୁଶନାଡ଼େ ତୁମେ ବସି କରି ଯାଅ ସୀତାଙ୍କ ଖଣ୍ଡାନ ଆଣି ପ୍ରଭୁ ପାଶେ ଦିଅ। ହନୁମାନ ତୁମେ ଏହି କୁଶନାଡ଼େରେ ବସି କରି ଗଲେ ପଥ ଆଉ ଅପଥ ହେବ ନାହିଁ। ତୁମେ ବିଲଙ୍କା ଛାଡ଼ି ଲଙ୍କାରେ ପ୍ରବେଶ ହୋଇବ ହନୁମାନ। ମୁଁ ଏବେ ଯାଉଛି। ଯେଉଁ ପାଦରେ ଅଚଳ ଗିରି ନରହରି ସେହି ପୁଣି କୁଶଳରେ କିପରି ଯିବ। ଯେଉଁ ପାଦରେ ଅଚଳ ଗିରି ନରହରି ସେଇ ପୁଣି କୁଶଳରେ କିପରି ଯିବ। कुशलारे बसी हनु गर्व झेकराई गर्व टूटी ज्ञान हरि अचेत हुई। हनुमान बाबा हनुमान ओ हनुमान ताहले कुशनाड़टी को सामान्य कुशनाड़ भावी मनरे गर्व होती तेणुक धरणी बक्षरे लुटी रही एबे बारे पथ फेराई आनिबा। विश्वबाजे महाऋषि अमृत छिंचिले चेता पाई हनुमान उठिण बसिले।
ହନୁମାନ ବାବା ହନୁମାନ ତୁମେ ଏହି କୁଶନାଡ଼ଟିକୁ ସାମାନ୍ୟ କୁଶନାଡ଼ ଭାବି ମନରେ ଗର୍ବ ବହିଥିଲ ନା, ତେଣୁକରି ଏହି ଧରଣୀ ବକ୍ଷରେ ଲୁଟି ରହିଥିଲ। ତୁମେ ଏବେ ଯାଅ ହନୁମାନ, ମାତାଙ୍କ ସନ୍ଧାନ ପ୍ରଭୁ ଭାଷେ ଦିଅ ତୁମେ ତୁର। ମୁଁ ଏବେ ଯାଉଛି ହନୁମାନ। ସେଠାବରୁ ହନୁମାନ ଦହୁ ଚଳି ଗଲା, କୁଶଲାରେ ବସି ସେଉ କାୟା ବିସ୍ତାରିଲା। ସୁବଳ ପର୍ବତ ଯାଇ ହୋଇଲା ପ୍ରବେଶ, ସେଠାରେ ବିଶ୍ରାମ କଲା ପବନ বহু বিঘ্নরু পার হয়ে বহু পথ শ্রম লাগুଅଛି। আচ্ছা এইଠାରେ বিশ্রাম କରିବା। ও সে পাষাণ্ড রাবণ কে অমন্য গড় করেছি, সুবল পর্বতে ঠাই হনুমান রে ঠাই হনুমান, লঙ্কা কো চাহি বলই বচন। আরে রে প্রামহর তু মন্দ কর্ম কলু রে মন্দ কর্ম কলু, সিংহর ধরণী সুগাল আনিলু। আজ তো গর্ভ করে দেবে চুর রে করে দেবে চুর, এ মো প্রতিজ্ঞা সত্য সমর। এথুকু কে উপায় করিবে, সন্ধ্যা সময় হইগলা আসি। অছ এই তো গরু গোষ্ঠ আসুଛନ୍ତି, ତାହାଙ୍କ ସଙ୍ଗରେ ମାଦର ରୂପ ଧାରଣ କରି ଲଙ୍କାକୁ ମୁଁ ଯିବି। ହୋ ହୋ ଲଙ୍କାକୁ ମୁଁ ଯିବି। ରବି ଅସ୍ତ ସନ୍ଧ୍ୟା হেলা প্রকট, গুপ্তে মহাজনে সাছার